पहुँचलु वैकुंठ एकादशी कॉलेज स्टॉप जीवा दर्शन करके आसवा पलम मंदिर भितर तो एलाउ नहीं मु बाहर अल्प देखी आसिक पहुँचलु बता देखते तुलसी 20 टंका नेला केते लोक जाउछन देखु आज दिन में बेंगलोर बहुत फेमस यहाँ वैकुंठ एकादशी मना जाए ठाकुर को दर्शन कले बहुत पुण्य प्राप्ति होता है वैकुंठर बास हुए आत्मा से आम आस दर्शन करने को आरोग्य सर गाड़ी पार्किंग ಮಾಡಿಸ್ಬೇಡ ಗಾಡಿ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಗೊತ್ತಾಯ್ತಿದೆ ಮಾಡಿಸ್ಬೇಡ ದ್ವಾರದ ಬಾಗಿಲಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಪ್ರಸಾದ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಹಾಶಯರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಟೆಂಪಲ್ಸ್ ವತಿಯಿಂದ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವುದೆಂದರೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಮಾಸ್ಕ್ ಅನ್ನು ಕಡ್ಡಾಯವಾಗಿ ಧರಿಸತಕ್ಕದ್ದು ಸಾಮಾಜಿಕ ಅಂತರವನ್ನು ಕಾಪಾಡಿಕೊಳ್ಳತಕ್ಕದ್ದು ಮತ್ತು ದ್ವಾರದ ಬಾಗಿಲಲ್ಲಿ प्रसाद व्यवस्था भितर आम देखा से खाली एलसीडी रहा देखी ये हूँ गोविंद बालाजी गोविंद आम तिरुपति गले भी ये देखा पाते बालाजी गोविंद जय गोविंद ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಮಾಸ್ಕ್ ಅನ್ನು ಕಡ್ಡಾಯವಾಗಿ ಧರಿಸತಕ್ಕದ್ದು ಸಾಮಾಜಿಕ ಅಂತರವನ್ನು ಕಾಪಾಡಿಕೊಳ್ಳತಕ್ಕದ್ದು ಮತ್ತು ದ್ವಾರದ ಬಾಗಿಲಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಪ್ರಸಾದ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಭಕ್ತ ಮಹಾಶಯರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಟೆಂಪಲ್ಸ್ ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವುದೆಂದರೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಮಾಸ್ಕ್ ಅನ್ನು ಕಡ್ಡಾಯವಾಗಿ ಧರಿಸತಕ್ಕದ್ದು ಸಾಮಾಜಿಕ ಅಂತರವನ್ನು ಕಾಪಾಡಿಕೊಳ್ಳತಕ್ಕದ್ದು ಮತ್ತು ದ್ವಾರದ ಬಾಗಿಲಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಪ್ರಸಾದ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಭಕ್ತ ಮಹಾಶಯರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವುದೆಂದರೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಮಾಸ್ಕ್ ಅನ್ನು ಕಡ್ಡಾಯವಾಗಿ ಧರಿಸತಕ್ಕದ್ದು देखो केते बड़ रेस ये देखो पुणी 10 टंका लगी गोटे टिकट देले खाली टिकट में पैसा सर इलोगे अलगे अरे हस्बैंड नहीं ऊपर टिकट अಲ್ಲ ಇಸ್ರೇಲಿ ಸಂಗೀತ ಸಂಗೀತ ನಮ್ದಿಸ್ಯ ಕೃಷ್ಣಚಂದ್ರ ಕೃಷ್ಣಚಂದ್ರ ನಮ್ದಿಸ್ಯ ಅಷ್ಟೇನಾ ಓಂ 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 ನಮ್ಮಗು ನಮ್ದಿಸ್ಯ ಅಷ್ಟೇನಾ ಸಾಮಾನ್ಯರು ಯಾರು ಧರ್ಮಾರ್ಥ ಧರ್ಮ ಮಾಹಿತಿ ಬೇಕಾದ ಧರ್ಮ ಮಾಹಿತಿ ನಮ್ಮನ್ನು ಬೇಕಾದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಹರೇ ಸ್ವಾಮಿದ ಗುಣಾನುಗ್ರಹ ಸಿದ್ಧರಾಜತೆ ನಾವು ಪೂಜಾರಾಧನಾಂ ಕರಿಷ್ಯೆ ಇದನ್ನ ದೇವರ ಹತ್ರ ಹಾಕಿ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ಕೊಂಡೆ ಒಂದು ದಕ್ಷಿಣ ಇದ್ರೆ ಅಷ್ಟೇ ಹನುಮಮ್ಮ क्या हो
देखो ये बाहर पाद पद्म ये आम तुलसी देवा पड़ो ये संकल्प करके देखु पद्म फूल देले आम ए नमस्कार ये नमस्कार करके आम भीतर को जावा मंदिर भीतर को जावा मंदिर भीतर को छाड़िया देवेनि आम ये से सब पुणी फेरिनी देखेबी पापा पासा केते लोक देखंतु तुलसी मन ಇದು ಅಲ್ಲಿ ಶರ್ಟ್ ಇದೆ ಕೊಡೆ ಲಾಗಿ एटा मंदिर भीतर मेन ठाकुर देखो देखो बोलिकी मो सहित आपण मैंने भी आज ठाकुर दर्शन करूँ जेहेतु वैकुंठ प्राप्ति हम वैकुंठ एकादशी देखो केते लोक आम सकाल 7 बुलू आसी तथापि केते लोक ये देखो ठाकुर पूरा देखा तिरुपति गले आम ये ठाकुर ही देखा गोविंद गोटे ठाकुर अच्छा देवी माँ अच्छा सब देखो ये लड्डू देवे हाँ देखो मंदिर बाहर आसला एभा लड्डू देले तुलसी देते ये देखो साइड के दुकान बस देखो देखो ये कंद बादाम फुल सब बिकुचन देखो मुढ़ी चना मिक्सचर मुढ़ी केते खाइबा नब मुढ़ी मुढ़ी रूम रो अच्छे तो नकल नकल ना कौन हम स्टेशनरी दुकान बस
अरे स्टिकर झुटी दवा झुटी छांची देखो ठाकुर फोटो सब आहरी दुकान खोलुँच दिन सारा चलो आम सका पलि आसलु से अल्प दुकान अच्छी ये गोटे बड़ धन्यवाद कथा कौन मंदिर को मोबाइल छाड़ना कि मंदिर को मोबाइल छाड़ दर्शन पर 100 टका टिकेट काटिकी आम दर्शन पर आसलु किए भी चाहिए खाली आसपर जेहेतु ठाकुर को दबा टिकेट किसी कथा नहीं पुण्य थाए कते कलमा गायकी सब जार होती